प्रणाम। तो का हाल बा भाई लोग, हम आशा करब रउआ लोगन ठीक होगा। आज एगो धमाकेदार खेसारी भैया के टीजर आइल है बोल बम के, जो कि कल सुबह अन्नपूर्णा फिल्म से रिलीज होए वाला बाटे। गाना के नाम है, टाइटल है ड्राइवरवा भी नया बाटे, जो कि बहुत मज़ेदार टीजर बाटे। और कल जो गाना आवता ना, हमरा लगा था बहुत बड़ा ब्लास्ट होई। ओकर में अखिलेश कश्यप के कहर बाटे, वही जो पुराना अंदाज में आइल बड़े, और आर्य शर्मा के म्यूजिक बाटे। फिर वो लोगन अभी जाई अन्नपूर्णा फिल्म में और ड्राइवरवा नया बाटे सर्च करी, और अभी टीजर के आनंद उठा तक पहुंचा देने। अब जल उतार आए वाला हर अपडेट हम आप लोगन के बहुत जल्द बताई। और जल्द का बताए, कल ये गानवा के अभी लग गई बाटे प्रीमियम में। कल सुबह 6:30 बजे के लगल है, ऑटोमेटिक रिलीज हो जाई। और रोवा लोगन गाना के सुनो, बहुत आनंद आई। हमके आशा ना पूरा विश्वास बा कि गाना बहुत मज़ेदार बाटे। इस साल के बोल बम के नंबर 1 गाना इहे बनी। और ये पहला गाना है खेसारी भैया की बोल बम के, ये महीना में ही छुट्टी काल हो। तो रउआ लोगन जाई सुनी और दबा के शेयर करी। तब तक आए वाला वीडियो हम आप लोगन के बहुत जल्द बताई। नमस्कार।